राम राम जी सबने, दिव्या बावता चैनल में आपका स्वागत है। ठीक ठाक हो सारे? उम्मीद करूँ बढ़िया। हम तो सारे ठीक ठाक हैं। तो जी आज बात करांगे, कई बार के हो है, हम बेहतर तलाश करण की खातर भाई जो रिश्ता अपने धोरै होवै है उसनै आप अपना हाथां खो ल्यां हां। कई बार मरोड़ में एटीट्यूड इतना हो जा अपना कि आप नैणा ना चाहवां। आपने बेरा कि भी कोई भी जिब रिश्ता हो है तो बाप के घरां तो बेटी चाहे कितना ही गरीब बाप हो, अपनी बेटी ना हाथां पर राखै है, पर अगले इतना एडजस्ट नहीं करया करै भाई। एक मेरी फ्रेंड का फोन आया, उसने बताई भी तू वीडियो वाडियो बनाण लागी तो तू एक वीडियो मेरे में भी बना, मेरे पे भी बना भाई, जो जिंदगी में मन्नै एडजस्ट करया और मैं जो ठोकर खा रही हूँ। तो भाई मखा बता कुकर, के बात बनी तेरे में। उसने बताई कि 2010 में मेरी शादी हुई, 2010 में शादी हुई, वा शादी चाली मेरी 2017 तक। होया के भाई दाऊ बढ़िया विचार था, सारे काम ठीक ठाक थे, बढ़िया उनका ब्योंत था। पर होया के मन्नै है ना भाई, मेरी सासू ननद मन्नै नू कहण लागी कि मेरे कई साल, 6-7 साल बालक नहीं होए, तो उनने भाई एक दो बार मेरे तै बांझ बूंझ कह दिया, तो इस बात की मैं चिढ़ होके अर मैं मेरी सासू तै न्यारी रहण लागी। पर होया के कई बार आदमी बाहर तै आवै तो चिड़चिड़ा हो है, तो वो के बेरा भाई भगवान के बुला दे मुँह तै। उस मेरे घर आले ने भी एक दिन नूए कह दी, माँ तो बोले साची कहती, तू बांझ ए है। बोले वा बात मेरे इतनी चुभगी मेरे घर आले की, कि इस बात पर मन्नै लेर भाई माँ तो, मेरी सासू तो कहा करती, आस पड़ोस में भी कहा करती, आज इसने भी कह दी। वो होया के भाई मन्नै ले लिया उठै तै तलाक, तलाक ले लिया भाई। मैं क्यों भाई, इतना मैंने कदे सुण्या नहीं था और उसने मेरे तै कदे दुख भी नहीं दिया था। बस बोले उस दिन मन्नै इतना छो आया कि भाई बस मैं सारा मेरा बोला सहन क्षमता का अंत हो गया। बोला फिर होया के भाई मैं 6 एक महीने घरां रही तलाक होया पच्छे। पर भाई कहा करै ना, बेटी तो गाम नै भार्या हो जा है कि बाप नै भार्या ना होती। बोला 6 एक महीना पच्छे भाई बाबू ने सोची भी बेटी एक इसी चीज हो है जो घरां नहीं राख सकता, कितना ही साहूकार हो चाहे कोई हो। बोला भाई बाबू ने के कही, भी बेटी तेरे दोबारा ब्याह करना पड़ेगा। बोला मैं नाटगी भाई, मैं कोनी करवाऊं। बोला फिर भाई के चालै है, इस उम्र में भार भी कड़ै पड़ै है। बोला कुल में मेरी उम्र भाई छोटी थी, वो उस टाइम 25-26 साल की थी। बोला होया के मेरी दोबारा भाई ब्याह कर दिया, दोबारा ब्याह कर दिया। बोला भाई हमने बेरा ना था भाई, 2 एक साल, 1.5 एक साल बोले मैं उठै रही होगी। तो भाई वो के करै, बोले घणी खूब दारू पीवै, पहलड़ा आदमी मेरा बोले किम्मे नशे पते ना करया करता। बोले वो दब के दारू पीवै, बोले खूब कांस करै, बोले बात बात पर नू कहवै, बोले इसी भली होंदी तो तू उठै ए रह जाती। भाई आप कितने भी बेहतर हो, अगर आप किसी दूसरी जगह जाओ तो या बात आपने सुनने में मिलेगी। बोले मेरी सासू और ननद ये तो बोले मेरे तै कदे एडजस्ट करके ना चाली, और जो वो था वो भी बोले मेरे गेली मार पिटाई घणी करण लग गया। बोले एक दिन तो उसने इतनी मारी कि मेरे हाथ में भी फ्रैक्चर हो गया। बोले वो पहलड़ा ने बल्कि मेरे कदे हाथ नहीं उठाया था। बोले फिर हो गया भाई कोनी, सहन कोन्या होया, समझ तै बाहर हो गया। भी देख तने कितना उठै, कितना बढ़िया विचार था, तने अपना हाथां कुहाड़ी मारी। बोले फिर भाई मन्ने देख लिया, 2 एक साल तो कोशिश करी अड़ै निभाण की, ना निभ्या नै। बोले फिर मन्ने के करया, आड़ै तो हो गया बोले मेरा तलाक। फिर भाई मैं इब काल कति क्लियर नाटगी करके ना भाई, इब मैं कति भाई कोन्या करवाऊं भाई ब्याह। पर कहा कर बोले उठै मेरे कोई बालक नहीं होए भाई। होया के बोले तीसर के भाई मैं घरां बैठी तो भाई फिर बोले मेरे भाई की शादी होगी। बोले 1-1.5 साल मैं बैठी रही, पर भाई भाभी तो कितना ही कर ल्यो भाई, कोनी एडजस्ट बना। बोले मेरा बाबू नू बोला, बेटी एक का तो उजड़ेगा, का तो मेरा बेटे का ही उजड़ेगा, और कह बेबे तन्ने तो बेबे तेरी पार आड़ै पड़ै कोन। बोले मेरी भाभी का अर मेरा रोज खांडा बाजण लग गया। तो भाई मन्ने भी सोची भाई देखी जागी के बेरा, इब कलेबाजी आ जा घणी घर, सबने समझाई भाई तू कर ले ब्याह, तेरी उम्र के होई है। बोले कुल में मैं 28 साल की होई थी। बोले होया के भाई मेरी घरक्यां ने मेरा कहने के खिलाफ भी तीसर के बोले मेरा रिश्ता कर दिया। भाई रिश्ता कर दिया, 1-1.5 महीना में मेरा ब्याह कर दिया। ब्याह कर दिया तो भाई होया के कर्मा की देख उठै दो जगह रही, मेरा बालक ना होए बोले। और आड़ै आंती बोले मेरा 10वें महीने गुड़िया होगी। गुड़िया होगी तो भाई उसने तो अपना रूप दिखा दिया। बोले चौथा पांचवा महीना पेट में गुड़िया थी, जिब्बे वो मेरे गेली मार पिटाई करण लग गया, दारू दप्पे घणे पिया करता बोले। बोले भाई फिर मेरा बहुत पछतावा होया भाई, पहलड़ी जगह मेरा देख कितनी बढ़िया फैमिली थी। और फिर मन्ने अपनी भाई कोन्या, फिर सोची भाई देखी जागी, बोले वा होई मेरी गुड़िया होगी। फिर सोची देख भाई आड़े गुड़िया तो होगी, इसका सारा गुजारा होगा। पर कई नू कह दिया कर भाई, आगली साल बोल्या करणी इसी हुई, भाई मार पिटाई वो मेरे गेली करता रहा, मेरे दूसरी गुड़िया होगी। कह नू दिया करें भाई, के बेरा एक भाई, दो भाण भाई हो जा तो इन्हें लेके गुजारा सुथरा हो जाएगा। बोल्या होया के मेरा दूसरी गुड़िया होगी, तो बोल्या ये मेरी बड्डी गुड़िया तो 2.5 साल की है, और जो छोटी गुड़िया है वा मेरी कुल में भाई इन्हों को लगा ले 5-6 महीने की है। अर बोल्या वो खूब मारे है मेरा और खूब पीवे है। तो बोल्या भाई मेरा जो पहलड़ा हस्बैंड है, मेरा बहुत नू भाई उसकी नू देखूं, देख भाई कितना बढ़िया व्यवहार करया करता। एक छोटा सा उसका भाई बोल मेरे इतना चुभ गया कि जो ना होया करे। बोल्या मैं फिलहाल के करूँ हूँ, खुद दिहाड़ी मजदूरी करके और अपने बालकां ने पालन लाग रही हूँ। मैं किसे का बोल्या भाई भारी पोचा करया करूँ, बोल्या मैं तीन घरां में 2-2 हजार रुपये बोल्या मन्ने उनते मिल जा है। और बोल्या एक आधा कोई सूट साट सिल ल्यूं, बोल्या यार कोई तो कमाई का जरिया नहीं, दो मेरा गुड़िया होगी है। और बोल्या ये मेरा इसा जी करे कि भी इन गुड़िया ने लेके मैं किते और पाल ल्यूं, क्योंकि बोल्या घर का काम करूं, दो छोरियां ने पालूं। बोल्या कई बार तो गुड़िया ने ठा के खड़ा हो जाएगा, नू कह दे का तू छोरी ने मैं जिब दूंगा, बोल्या मन्ने 100 रुपये दे दे, 200 रुपये दे दे। बोल्या वो इतनी दारू पीवे है। तो कई बार के हो है, अपना टाइम सब में आवे है, तो कोई हंस के काट ले, कोई रो के काट ले। तो नू कह्या करें ने, जो टाइम तो सीता में भी आया था, या झटका सबके लागे है, पर थोड़ा एडजस्ट करके, थोड़ा हाँ नरमाई करके हम चाल पड़ां हाँ, तो बहुत भी बढ़िया रवां हाँ। पर कई बार के हो है, अपना में एटीट्यूड की वजह से अपना रिश्ता टूट जा है। तो उसने बताई भी तू इस बारे में वीडियो बनाइए, जो भाई सजा मन्ने मिल रही है, आज तीसरा रिश्ता भाई करके भी मैं मार भी खाऊं और दूसरे का भारी पोचा करूं। और जो पहली जगह मेरा रिश्ता होया था, उठे तो बोल्या मेरे भारी पोचा आली आया करती। तो टेम टेम की बात है। तो जी अपना टेम ने कोई हंस के काट ले, कोई रो के काट ले। तो आप बताइए इस बारे में आपकी के राय है। राम राम जी।